एक भाई कहते हैं कि हम पहले आए हैं, दूसरे भाई कहते हैं कि साथ में हम भी आए हैं। इसलिए आज मझियस भी होगा तो एक आदमी का ही होगा, दो आदमी का नहीं होगा। चाहे आदिवासी भाई को होगा, चाहे मूलवासी भाई का होगा, एक आदमी का ही होगा। और इसमें समझने का आवश्यकता है कि जब तक हम लोग के बीच में पेपर नहीं आएगा, कागजात सामने नहीं आएगा, तब तक हम लोग ठोस विचार नहीं दे सकते हैं। और इसी तरह पहले से भी भाई लोग का जैसे बात आ रहा है कि पहले से भी इस मजाज के बारे आपस में तू तुम में होते चला है और आज भी उसी को देखते हुए आज हम लोग दूर दराज से आए हुए सभी भाई लोग ये चीज को थोड़ा सा हम लोग को भी जानने के लिए हम लोग भी आए हैं कि कहे हम लोग के बीच में आज इस तरह हो रहा है। इसलिए दोनों भाई से आग्रह है कि लिखते के आगे बढ़ते नहीं चलेगा। दोनों भाई पेपर शो करे, पेपर को देखेंगे, उसी हिसाब से हम लोग बात करेंगे, तब ये निचोड़ सही दिशा, सही रास्ता पर हम लोग चलेंगे और इसको समाधान हम लोग कर पाएंगे। ऐसा नहीं कि बहसबाजी हम लोग करते रहे और इसी तरह हम लोग बैठक हम लोग के साथ में होते रहे, ये हम लोग के लिए सही नहीं होगा। बहुत दिन से इकर लड़ाई चलत है और इकर में मनमुटाव है। हमरे मुड़ा छेतर कर कहिला मुड़ा कोचा कर हमार जमीन है के, सदान कोचा कर कहन हमार जमीन है के, बड़ाक साहेब कहला मोर जमीन है के। तो इकर में लिखल है, जगतरन सिंह अपने आप को सोस्टली का मालिक कहते हैं तो किस आधार से प्रमाण दें। और एंते रे सदान को मेना को, कुछ मुंडा का को मेना, हुने भी ग्राम सभा है, हिने भी ग्राम सभा है कि कैसन तब उमनक जमीन है के और हमरे कहिला कैसन तब हमार जमीन है के। तो उन्हों से कागज देखावे, हमरो देखा बना लाए तो भाई बना लाए। अब केखो कुदा तो ना खे, लेकिन बाद में और ये तो ग्राम सभा कर, जैसे हमार जानकारी में ग्राम सभा कर जमीन है हमार विचार से, और तो मालिक हमरे के तो बैठा थे कह के काहे ना और लड़ाई हमरे में होएला। तो एहे में हमरे के तकलीफ है। और एक ठो हियाँ हमार जंगल भी है। बहुत दिन से जंगल कर जे भी कान बता लगे के चाहिए, ओके हमरे कटे के लिए इंसान तैयार है रही, लेकिन ओकर में भी रोक हो गेलक। तो कैसे कटबें देखल जाए। और एकर में हमार ग्राम सभा में उमन के बोलाल जाए रहे, लेकिन नहीं आला था। ओकर में लिस्ट भी बनाल रहे कि के मिले के चाहिए, के नहीं। और हमरे के यहाँ जहाँ तक जानकारी मिल रहे कि के देना है, नहीं देना है, वो लिस्ट बनल जाए रहे। तो हमरे के पता चलक कि जे बेचल बेटी है उमन के भी मिले के चाहिए और हमरे जे उकर में बना रही उमन तो नहीं आला। तब देखाती के मिले के चाहिए, फिर एखन तक उमन पूछबो नहीं करना है, देखबो नहीं करना है। और जे जे बाहर से बाद में हमार बीच में आए हिने आदिवासी बट में, ओहो मन के वो लिस्ट में हमरे एखन तक शामिल नहीं करी। लेकिन ये तो बाहर बाहर से तब केकर अगुवाई में उसन लड़ुआ कर कोशिश कर रहे हैं। इतने हम तकलीफ तो संक्षेप में। आ हाथू मुंडा अपन विचार के व्यक्त करलक, अपन दुख जे अपन गतर में है, उके सभा के सामने प्रस्तुत करलक। मतलब दो फाड़ हुआ है तो जमीन को लेके पक्का। तो जहां तक अभी बात हो रहा था कि एक जगह आप लोग नहीं बैठते हैं, तो भैया सीधी सी बात है, जब तक जमीन का मैटर को लेके अगर गांव दो भाग हुआ है, टोली अलग अलग टोली में ग्राम सभा हो रहा है, तो जब तक जमीन का मैटर सोल्व नहीं होगा, कभी भी आप लोग एक जगह नहीं बैठ सकते हैं। हमको लग रहा है कि यही टोली के है ना आप लोग, सामने है एक ही, मतलब सामने ही है आप लोग का घर, अगल बगल, तो ज्यादा दूर तो नहीं है सर। दस्तावेज तो आप लोग घरे में रखे हैं? पहला चीज है कि कौन है? नहीं, देखिए दादा, सुनिए, बात सुनिए। बिना बिना दस्तावेज का हम लोग कोई बात नहीं रखेंगे, ठीक है ना? बिना बिना एविडेंस का कोई बात नहीं करेंगे हम लोग। हो सकता है दस्तावेज आप लोग का गलत है, हो सकता है दस्तावेज इन लोग का गलत है। दस्तावेज तो आज का डेट में फर्जी भी बन जाता है। क्या गलत बोल रहे हैं? दूर नहीं है, हो सकता है आप लोग घर में रखे हैं ना। नहीं, मेरा कहने का मतलब यही है कि दोनों पक्ष का, ठीक है ना? ऐसा नहीं बोल रहे हैं कि अगला समुदाय का लेके आएगा, दोनों पक्ष का लेके आएगा। दोनों का हम लोग दस्तावेज देखेंगे, दस्तावेज में जो लिखा हुआ है उसी के आधार से हम लोग आगे बात रखेंगे। नहीं, देखिए, दोनों पक्ष, ऐसा नहीं होगा, दोनों दिखाइए, ठीक है? ऐसा नहीं है ना कि हम लोग आप ही लोग का पक्ष बोलेंगे या इन्हीं लोग का पक्ष बोलेंगे, ऐसा बात नहीं है। जो हकीकत है, जो दस्तावेज में है, हम लोग वही आधार रखेंगे। क्योंकि देखिए, हो सकता है किन्हीं किन्हीं लोगों के मन में जातिवाद है, धार्मिक वाद है, बात बराबर है कि नहीं? कोई बोलेगा कि नहीं, ये तो मुड़ा है, नहीं, ये रउतिया है, ये तेली है, ये फलाना है, ठीक है ना? लेकिन देखिए, भारत देश जहां तक हमको समझ में आता है कि अनेकता में ही एकता का परिचय देता है। तो हम चाहते हैं कि आप लोग एक ही समुदाय, एक ही गांव में रहते हैं, तो प्रेम से रहिए। और प्रेम से रहना है तो भैया, जो झगड़ा झटी हो रहा है, इसको तो समाधान करना पड़ेगा। नहीं तो आज इतना बड़ा घाव है, कल को ऐसे ही हम लोग छोड़ देंगे, इलाज नहीं होगा, तो आने वाला समय में इतना बड़ा घाव हो जाएगा। और घाव बड़ा हो जाने के बाद में उसका समाधान या उसका ठीक होने में थोड़ा समय लगता है। इसीलिए हम लोग चाह रहे हैं कि आमने सामने आज ही क्यों ना यहाँ दस्तावेज लाया जाए दोनों पक्ष से और हम लोग दस्तावेज देखेंगे और उसी के आधार में हम लोग आगे बात रखेंगे। धन्यवाद, यही कहना चाह रहे थे। सबको जोहार।